जेवन जेवन बात करी सभे जान जाता मगल बपना से देखिया अभिले दुखाता जेवन जेवन बात करी सभे जान जाता मगले बपना से देखिया अभिले दुखाता व्हाट्सएप मैसेज वीडियो कॉलिंग कइले सारी बतिया हाँ जतिया पहिले बा फोन जन करी हया फोन जन करी हया हैक कोल सैया कइले बा फोन जन करी हया हैक कोल सैया कइले बा बड़ा दुख बा जहाँ पे ऑनलाइन आई वादन तब देता मुश्किल कइले बासर में सवा हर खबर लेता जबे ऑनलाइन आई वादन तब देता मुश्किल कइले बाटे पवनवा हर खबर लेता मारे कहता के प्रियांशु छोड़ी दया दतिया इज्जतिया धोइले बा फोन जन करी हया फोन जन करी हया हैक कोल सैया कइले बा फोन जन करी हया हैक कोल सैया कइले बा बढ़ी गइल लफड़ाया रहू सच्चे हम कहतनी सखी के मोबाइल से बतिया तोहके बतावतनी मिले आइल रहला जगिया साझी के समैया चोरी तहिया धइल बा फोन जन करी